जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर छोटे से मिनी ब्लॉग में। तो हमन ह अभी जात हन, सुबह के समय हरे तो दर्शन करे बर। पिछले ब्लॉग में मैं बताए रहे हूँ, तो अभी हमन ह निकल गए हन पतिदेव के साथ दर्शन करे बर। हमन दोनों झन ही गे रहे हन और लेट से आत हे वीडियो, काबर कि डाले के मन नहीं होत रहिसे वीडियो, कुछ एडिटिंग नहीं होत रहिसे, तो ओ कारण से। और मंदिर में बहुत ज्यादा भीड़ रहिसे। हमन ह प्राचीन जो श्याम कुंड हे, ओ तरफ गे हन पहली दर्शन करे बर। पिछले बार गे रहेन त हमन ए डहन नहीं गे रहेन, तो बहुत ज्यादा भीड़ हे, त मैं वीडियो भी ज्यादा प्रॉपर नहीं बना पाहूँ। और श्याम कुंड ह छोटे से हवे, आप मन यहाँ पास देख सकथो नीचे में, लेकिन बहुत ज्यादा भीड़ रहिसे, बहुत धक्का मुक्की होत रहिसे, ओ कारण पूरा प्रॉपर वीडियो नहीं बने। वहाँ से हमन ह निकल गेन, ओकर बाद जो बड़े वाला श्याम कुंड है ना, अलग से बना है, वहाँ गे हन। वहाँ पानी एक ही जगह से आथे पाइप द्वारा, लेकिन ओला बड़े रूप में बनाए हे। अउ जो प्राचीन वाला है, ओह अंदर के हरे, पीछे देखे हो, ओह हरे, है ना। तो यहाँ पास हमन आ गेन, यहाँ भी दर्शन कर लेथन। अब आहन त पूरा प्रॉपर घूमना बनथे, है ना, तेकर कारण से। ये वाले वीडियो ह थोड़ा सा लंबा होही संगवारी हो, काबर कि मैं पूरा ला डालत हूँ यही में, अउ बार बार ये भाग ओ भाग करूँ, तेकर ले अच्छा। अउ यहाँ पास ना घर, मतलब पत्थर ला ऐसे एक के ऊपर एक रख के, मतलब मोर बहुत झन पूछत रहिसे, अउ घर बनाए बोलथे, अउ जो विश रथे वहाँ पे रख सकथो, कामना बोल सकथन, कामना बोल के वैसे बनाना है। तो बहुत ज्यादा भीड़ रहिसे, हमन फर्स्ट लाइन में रहेन, अउ एक वीआईपी लाइन भी रहिसे, लेकिन वीआईपी लाइन भी रहिसे, लेकिन ओकर रास्ता पता नहीं रहिस कौन तरफ से जाना है, त हमन ह फर्स्ट लाइन में रहेन, लेकिन हमर दर्शन अच्छा से हो गए। यहाँ पास देख सकथो। ओकर बाद मंदिर से निकल के हमन ह पहुँच गए रहेन खाना खाए बर। खाना खा के तुरंत ही निकले हन। ओकर बाद हमन ला दूसरा जगह भी जाना रहिसे और राजस्थान में ही कहीं और जात हन, तो ओकर ब्लॉग ला अलग से डालहूँ। यहाँ पास दर्शन के ही वीडियो रही ये वाले में। तो हमन अभी बस में बैठ गए हन और जावत हन दूसरा जगह में, त अउ आगे वीडियो के लिए बने रहू, है।